तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर मन के लिए बहुत ही खास दिन हरे और हमर मन के आज का हरे? Engagement anniversary. हाँ, सगाई के सालगिरह हरे संगवारी, 26 दिसंबर के। 3 साल हो गए। 3, 4 साल। 4 साल। 4 साल हो गए, है ना। और आज हमन ह आप मन के लिए बहुत बड़े सरप्राइज लेके आए हवन। तो संगवारी हो, हमन ह आज करने वाले हन हमर खुद के प्रोडक्ट लॉन्च करने वाला हन संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, हमन मन के खुद के प्रोडक्ट लॉन्च करने वाला हन। ये जेन हमार बेटी के नाम से होने वाला है। ताली बजा दे, ताली बजा दे। ताली बजा दो। ताली बजा दे बेटी, शाबाश। तो चलो संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, ओकर बाद ओकर बारे में आप मन ला बताबो कि एकर जर्नी कैसे स्टार्ट होइस हे तेला। तो संगवारी हो, हमन ह भगवान के कृपा से यहाँ पे पूजा पाठ करके हमार जेन प्रोडक्ट है, खुद के प्रोडक्ट है, हैंडमेड प्रोडक्ट है, ओकर बारे में आगे आप मन ला बताबो। तो यहाँ पे रखे हन पूजा पाठ करके, तो चलो आप मन ला दिखात हन। वन, टू, थ्री, तालियां। ताली बजा दो। ताली बजा दो। ताली बजा दे बेटी। अच्छा। तो संगवारी हो, देख सकत हव, ये रहा हमार खुद के प्रोडक्ट। तो संगवारी हो, देख सकत हव, ये रहा हमर मन के खुद के प्रोडक्ट, जे की नाम है हिनाया हैंडमेड हर्बल प्रोडक्ट। अउ ये काय काय काम आथे, चलो आगे आप मन ला दिखा। तो संगवारी हो, तो चलो जर्नी स्टार्ट करथन कि ये चीज के बारे में मैं कैसे सोचे हूँ और कैसे मोर दिमाग में ख्याल आइस हे कि हाँ, मोला भी कुछ अपन ब्रांड, खुद के ब्रांड बनाना है, हैंडमेड प्रोडक्ट स्किन केयर के, ऐसे करके। तो संगवारी हो, आप मन ला पता होही कि मैं 2-2.5 साल पहले साबुन के वीडियो डाले रहे हूँ, वहीं से मैं इंस्पायर होए हूँ ये चीज़ के लिए कि हाँ, मोला अपन हाथ से कुछ न कुछ बनाना जरूर है स्किन के लिए। वो चीज़ ले सोचे हूँ। ओकर बाद मैं हा ऐसे ही लॉन्च नहीं करे हूँ, बिना सीखे, बिना पढ़े ऐसे लॉन्च नहीं करे हूँ। मैं संगवारी हो, ओकर बारे में बहुत ज़्यादा नॉलेज ले हूँ, मैं क्लासेस ज्वाइन करे हूँ, ओकर बाद ही मैं हा ये सब चीज़ के अंदर आए हवं संगवारी हो। और 1-2 दिन में भी लॉन्च नहीं होए ना, 1-2 दिन क्लास करके मैं हा ये सब चीज़ ला लॉन्च करे हूँ, ऐसे बात नहीं है बिल्कुल भी। मैं हा संगवारी हो 6 महीने पहली के ही तैयारी करत हूँ, मतलब मैं 6 महीने पहली ही ये चीज़ के कोर्स कर चुके हूँ। और ओकर बाद बना के मैं हा बहुत झन मोर रिलेटिव है, फ्रेंड है, ओ मन ला मैं हा दे के टेस्ट कर चुके हूँ संगवारी हो कि हाँ, ये काम करथे कि नहीं करे ये सब चीज़। तो संगवारी हो, रिजल्ट तो बहुत अच्छा आइस हे, तभी ये चीज़ ला मैं हा लॉन्च करत हूँ आज के डेट में। तो फाइनली संगवारी हो, आप मन के लिए chemical free skin care product launch हो चुके हैं, जेकर नाम है हिनाया हैंडमेड हर्बल प्रोडक्ट। तो संगवारी हो, एकर बारे में थोड़े से मैं डिटेल दे देता हूँ। तो संगवारी हो, ये रहा मोर प्रोडक्ट। एकर बारे में ना मैं एक एक ठोक चीज़ बता देता हूँ आप मन ला, ओकर बाद आप मन ला अच्छे से समझ आही। आज के डेट में संगवारी हो, हर एक लड़की के फेस में बहुत ज़्यादा प्रॉब्लम है। कोनो ला पिगमेंटेशन है, कोनो ला डी टैनिंग के प्रॉब्लम है, कोनो ला हाइपर पिगमेंटेशन के प्रॉब्लम है, कोनो ला पिंपल के प्रॉब्लम है, है ना। तो बहुत सारा प्रॉब्लम हेवय हर एक लड़की लेडीज मन ला। तो ओकर लिए ही मैं हा अभी लाए हंव संगवारी हो प्रोडक्ट कि वही चीज़ मन ला हमन हा ठीक कर सकन, है ना। तो संगवारी हो, ओकर लिए मैं हा लाए हवं अपन हाथ से बने हुए, देख सकत हव, ये हैंडमेड हर्बल फेस बार हरे संगवारी हो, जेन हा चेहरा ला धोए के काम करही। ये हा साबुन जैसे तो दिखथे, लेकिन ये साबुन नो है और ये ला सिर्फ फेस में यूज़ करना हे संगवारी हो, नहाने के लिए नो है। बाकी आप मन चाहत हो तो नहा भी सकत हो, कोई बुरी बात नहीं है, काबर कि ये पूरा ऑर्गेनिक हर्बल प्रोडक्ट हरे, नेचुरल ऑयल से बने हुए हैं संगवारी हो। तो ये रहा पहला जेन प्रोडक्ट है, वो डी टैन के लिए हरे, जेकर मन के जैसे कि धूप में जाथे ना तो स्किन ह काला पड़ जाथे, जैसे नेचुरल स्किन रहिथे ना, ओमा ना कालापन आ जाथे, ओकर लिए ये डी टैन के लिए ये फेस बार बने हुए संगवारी हो, जेन ह जेन ला आप मन ह फेस वॉश के जैसे यूज कर सकथव। बाकी ओकर बाद ही संगवारी हो, ये वाला जेन ह पिंपल के लिए हरय, जेकर में छोटे छोटे से पिंपल रहिथे, जैसे कि दाना वाना टाइप के, अउ छोटे छोटे से पिंपल जेन पके वके नहीं रहय, ओकर मन के लिए बेस्ट है ये वाला पिंपल फेस बार ह। ओकर बाद ही संगवारी हो, जेन ला ज्यादा ही पिंपल के प्रॉब्लम रहिथे, जेकर पके पके टाइप के पिंपल रहिथे, ओकर मन के लिए है ये वाला फेस बार, ठीक है। फिर हेवय ये स्किन ग्लोइंग के लिए हरे संगवारी हो। हमर प्रोडक्ट ह आप मन ला कोई दावा नहीं करे कि एला लगाए से गोरा हो जाही, गोरी हो जाही, ये सब चीज हमन ह नहीं बोलन संगवारी हो। काबर कि ना ऐसे कोई भी प्रोडक्ट नहीं बने हे अभी तक जेमा इंसान ह गोरा हो जाए सर्जरी के अलावा, है ना। तो ये में ना संगवारी हो सिर्फ नेचुरल चीज डले हे, जेन ह धीरे धीरे करके अपन के जितना भी चेहरा में प्रॉब्लम है ओला ठीक करही, और जेकर स्किन में ग्लो नहीं है ओ ह धीरे धीरे एकर इस्तेमाल से ग्लो करे ले धर लिही। फिर आथन संगवारी हो, ये हरय क्रीम। तो ये मॉइस्चराइजिंग क्रीम हरय, जेला फेस बार ला यूज करे के बाद लगाना रहिथे। और ये रहा संगवारी हो स्क्रब और ये रहा फेस पैक। तो ये सब ह हैंडमेड हरे संगवारी हो, आप मन खुद देख सकत हो, हमर बेटी के नाम से लेबल छपे हुए हे। तो आप मन ला एकर बारे में थोड़ा से अउ मैं ह अच्छे से जानकारी दे देत हूँ। संगवारी हो, जितना भी हमर प्रोडक्ट बने हुए हे, अभी हमन ह चार ही प्रोडक्ट लॉन्च करे हन, धीरे धीरे आगे अउ भी प्रोडक्ट लॉन्च करबो। तो संगवारी हो, ये पूरा केमिकल फ्री प्रोडक्ट होने वाला है, पूरा हाथों से, मैं खुद अपन हाथों से बनाए हूँ संगवारी हो ये प्रोडक्ट ला। तो ये केमिकल फ्री होने वाला है, पर एमा पूरा घरेलू चीज डले हुए हेबे। तो संगवारी हो, ये हैंडमेड प्रोडक्ट ला यूज करे से आप मन ला एक फायदा तो जरूर मिल जाही कि बाहर के जेन प्रोडक्ट है ना संगवारी हो, ओमन में बहुत ज्यादा केमिकल रहिथे, और ये में ना केमिकल फ्री हेवे। और बाकी संगवारी हो, बहुत सारा प्रोडक्ट मन ह ओकर मन के कइयो महीनों महीनों, सालों सालों से बने रहिथे, लेकिन मैं ह संगवारी हो अपन हाथ से स्मॉल बैच में ये प्रोडक्ट ला तैयार करथव, ताकि जितना भी झन हे ओला मिलत हे, ओमन ह फ्रेश फ्रेश यूज कर सके, ना कि 4 महीना 5 महीना तक पड़े हुए हे प्रोडक्ट, ओकर बाद यूज करत हे। एकरा जेन प्रोडक्ट आप मन ला मिलने वाला है वो एकदम फ्रेश मिलने वाला है, काबर कि मैं ह जब जब ऑर्डर आही तब तब मैं बनाहूँ। और एक अउ बात है संगवारी हो कि मैं ह पूरा कस्टमाइज करहूँ प्रोडक्ट ला, जेकर स्किन में जेन प्रॉब्लम है ओकर हिसाब से मैं ह वो चीज ला बना के देहूँ संगवारी हो। तो आप मन बेफिक्र होके ऑर्डर कर सकथव दिए हुए नंबर में। अउ संगवारी हो, एमा जितना भी सामग्री यूज होए हे ना, ओमन ह पूरा हल्दी, नीम, चंदन, तुलसी, ये सब चीज के ही इस्तेमाल होए हेवय। तो आप मन बेफिक्र होके एला यूज कर सकत हव और एक बार ट्रस्ट करके देख सकत हव, एक बार विश्वास करके देख सकत हव कि मैं कोई भी ला ना संगवारी हो गलत चीज नहीं देवा। अब इतना बड़े मैं हा ब्रांड लॉन्च करत हव, मतलब कि बहुत सोच समझ के ही करत हव, बहुत ज्यादा टेस्टिंग वेस्टिंग करके ही करत हव संगवारी हो। इतना झन ला मैं ये प्रोडक्ट ला दे हव पहली इस्तेमाल करे बर, ताकि ओकर मन के रिजल्ट आही तब मैं जाके ब्रांड लॉन्च कर सकूँ, ऐसे करके संगवारी हो। अउ रिजल्ट आही तभे मतलब हरे, रिजल्ट नहीं आही तो कोई मतलब नहीं है, नहीं। तो बेफिक्र होके अपन ह इस्तेमाल कर सकथव और भरोसा कर सकथव संगवारी हो मोर ऊपर और मोर ब्रांड के ऊपर। अउ संगवारी हो, जेकर स्किन मन में प्रॉब्लम वगैरह है ना, ओमन है ना, मतलब कि प्रॉपर स्किन केयर करहू ना, तो सब चीज ठीक हो जाही, सब चीज ठीक हो जाही। तो जेन मन हा जैसे इच्छुक होहू येला लेके, ओमन ह ना दिए हुए नंबर में कॉल कर सकथव या फिर व्हाट्सएप मैसेज कर सकथव। फिर मैं ना कॉल से पूरा एक एक चीज प्रॉपर तरीके से बताहूँ कि कैसे कैसे का चीज ला यूज करना है। बाकी मैं ह थोड़ा से बता देना चाहत हूँ संगवारी हो, जैसे कि आप मन ला डी-टैन के प्रॉब्लम है ना, तो डी-टैन मतलब कि जैसे धूप में गे हो तो काला पड़ गे चेहरा, ऐसे टाइप से। तो एमा काय करना है, नॉर्मली आप मन ला धोना हेबे, ठीक है। और बाकी एमा ना स्क्रब भी दिए हुए संगवारी हो, एक अउ बेस्ट पार्ट है, एला थोड़ा से हटा के दिखावत हूँ कि 2 इन 1 जैसे काम करथे। एमा ना स्क्रब दे हे और ये हरे आप मन के बार, है ना। तो ये साइड ला आप मन ह इसे धोहू और ओकर बाद आप मन ह स्क्रब कर लू, ठीक है। तो एला आप मन ह डेली बेसिस में कर सकते हो, कोई दिक्कत की बात नहीं है। जेन ला ग्लो चाहिए संगवारी हो, ओमन ह ये वाले फेस बार ला यूज़ करहू। ओकर बाद ये वाला फेस बार ला यूज़ करे के बाद, पानी में धोए के बाद आप मन ला हफ्ता में दो बार, 3-3 दिन के गैप में ये स्क्रब ला करना है। ये स्क्रब ह जेल फॉर्म में आही संगवारी हो, तो एला थोड़ा से लेके ना हल्का हाथ से आप मन ला इस तरह से इसे मसाज करते हुए 2 मिनट के लिए चलाना है। फिर आप मन ला ये फेस पैक लगाना है, ये भी जेल फॉर्म में हेबे, तो थोड़ा सा इसे मतलब कि मसाज जैसे करना हेबे, काबर कि ये हेबे चिकना, तो मसाज जैसे करके एला 10 से 15 मिनट के लिए छोड़ देना है। ओकर बाद फेस ला धो लेना है पानी से। फिर संगवारी हो, जब फेस धुल जाही, अच्छा से आप मन ह टॉवेल से पोंछ लो, फिर लगाना है आप मन ला ये वाला मॉइस्चराइजिंग क्रीम, ठीक है। अच्छे से लगाहू, मसाज करहू अउ सो जाहू। अउ जेकर आँख के नीचे काला काला है ना, वो मन ह ये वाले जेन रिंग फिंगर है ना, ये मन ह धीरे धीरे इसे इसे मसाज कर लू 2 मिनट। ओकर बाद आप मन ह रिलैक्स होके सो सकते हो, ठीक है। तो आप मन ला अगर ये प्रोडक्ट ला खरीदना है संगवारी हो, तो एकर लिए आप मन ला व्हाट्सअप करे लगही और कॉल करे लगही, व्हाट्सअप करे लगही संगवारी हो। अब एकर प्राइस बता देथव मैं हा कि का प्राइस रहने वाला है। बहुत कम प्राइस में मिलने वाले है संगवारी हो, काबर कि ना मैं उतना ज़्यादा पैकेजिंग में ध्यान ना देते हुए मैं प्रोडक्ट के क्वालिटी के ऊपर ध्यान दे हव। जेन महंगा महंगा प्रोडक्ट है ना, वो वाले इंग्रेडिएंट्स जैसे सामग्री यूज़ करथे, वोला मैं ह अपन प्रोडक्ट में यूज़ करे हो संगवारी हो, ताकि आप मन ला मैं ह बहुत अच्छा क्वालिटी के प्रोडक्ट दे सकव और रिजल्ट भी 100% मिल सके संगवारी हो। तो आप मन ला ये मिलने वाला है बहुत ही कम प्राइस में। तो चलो प्राइस रिवील कर देता हूँ। तो संगवारी हो, एकर मन के प्राइस आप मन ला मिलने वाला है मात्र मात्र 249 रुपये में। 100 ग्राम के ये फेस बार होने वाले है संगवारी हो, जेन ह आप मन ला 25 से 30 दिन आसानी से चल जाही। और यूज़ कैसे करना है, ये ला मैं ह आप मन ला पर्सनल जब आप मन ऑर्डर करहू ना, तब मैं ह बता दूहूँ। बाकी एकर साथ साथ ये ला लेथव क्रीम ला, क्रीम तो जरूरी संगवारी हो, काबर कि फेस ला वॉश करे के बाद कुछ लगाथन नहीं हमन ह। तो जैसे कि ये नेचुरल प्रोडक्ट हरे और दूसरा रहिथे केमिकल प्रोडक्ट, तो दोनों ला जब यूज़ करथन ना, तो फिर रिएक्शन हो जाथे, है ना। तो दोनों ला एक साथ यूज़ करहू ना, तो अच्छा रिजल्ट आही। तो ये पड़ने वाला है आप मन ला कॉम्बो ऑफर के साथ में 349 रुपये में दोनों ह संगवारी हो। ठीक, एकर मन के प्राइस आप मन ला पड़ने वाला है 199 संगवारी हो, और एकर भी प्राइस 199 हरे, मतलब कि 199 रुपये ये हरे, और एकर प्राइस है 249 रुपये, एकर मन के प्राइस है 199। एमन ऑप्शनल हरे, आप मन के स्किन के प्रॉब्लम है तब आप मन हा लेहू, मैं सजेस्ट करहूँ, आप मन अपन स्किन के बारे में बताहू ओकर हिसाब से। बाकी अगर नॉर्मली आप मन लेना चाहत हो, जैसे कि कोई भी फेस वॉश हमन यूज़ करथन, जैसे प्रॉब्लम नहीं है तो भी, है ना, तो हमन हा ऐसे ये ग्लो वाला जेन फेस बार है ओला ले सकथन और इस्तेमाल कर सकथन और ये क्रीम ला यूज़ कर सकथन। तो ये पड़ने वाला है कॉम्बो ऑफर में आप मन ला मात्र 349 रुपये में फ्री होम डिलीवरी के साथ। तो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताहू, और अच्छा लगिस होही ना तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दू, शेयर तो भर भर के करू, काबर कि ये खुद के हाथों से हर्बल प्रोडक्ट तैयार होए संगवारी हो आप मन के लिए खास कर। तो चलो इसे को समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।